वालेकुम। वैसे साइंस एकेडमी में फिर से हम नया सवाल लेके हाजिर है जो कि महाराष्ट्र टीईटी मैथ्स क्वेश्चन के सिलसिले में है। तो अब ये जो सवाल है जाविया के ऊपर है। अब यहाँ पे सवाल है, नीचे दी गई शक्ल में जाविया आर मसावी 3x डिग्री, जाविया क्यू मसावी 3x जमा 45 डिग्री, जाविया पी मसावी 5x तफरीक 19 डिग्री, तो जाविया पी आर एस कितना। तो देखिए जाविया पी 5x तफरीक 19 डिग्री है, क्यू 3x जमा 45 डिग्री है, और जाविया आर जो है 3x डिग्री है। तो अब ये शक्ल देख के मालूम हो रहा है कि आप जो है जो बच्चे रहीन हैं, जो बच्चे टीईटी का एग्ज़ाम भी दे रहे हैं, तो वो सवाल ये करे होंगे। तो आपको यहाँ पे खारिजा जाविया की पैमाइश निकालना है। तो अब खारिजा जाविया की पैमाइश निकालने के लिए आपको जाविया आर निकालना है। तब जाविया आर निकालना है तो आपको यहाँ पे एक्स की कीमत निकालना पड़ता है। तो हमारे पास एक्स की कीमत निकालने के लिए एक जो है फार्मूला है, मुसल्लस के तीनों जावियों की पैमाइश का मजमुआ। मसावी। अब ये तीनों जाविया कौन से हैं? जाविया पी, जाविया क्यू, जाविया आर। तो ये तीनों जावियों की पैमाइश का मजमुआ 180 डिग्री होता है। 180 डिग्री होता। तो अब जाविया पी क्या है? 5x तफरीक 19 जमा जाविया क्यू क्या है? 3x जमा 45 जमा जाविया आर क्या है? 3x डिग्री। 3x डिग्री। अब ये देखो, ये जाविया 180, तीनों जावियों की पैमाइश का मजमूआ। तो अब ये 5x 3x 8 और 3 11x हो जाते हैं। अब हम यहाँ मुख्तसर कर रहे हैं। और फिर ये मनफी तफरीक 19 जमा 45। तो अब यहाँ पे 11x 180 मसावी 11x 45 में से 19 गए तो 15 में से 9 गए 6 और 3 में से 1 गए 2। तो x मसावी ये 11x मसावी 180, ये जमा 26 इधर आके तफरीक 26 हो जाता। तो ये 10 में से 6 गए 4, ये आड़ी तफरीक, और 7 में से 2 गए 5, 1 का 1। यानी आपको अगर यहाँ पे भी नहीं समझ में आ रही तो ऐसा ही ऐसा कर, 10 में से 6 गए 4, इधर रह गए 7, 7 में से 2 गए 5, इधर 154। अब ये 11x ज़रब में है, 11x मसावी 54, तो x मसावी 154 बटे 11। तो 11 से इसको अगर तकसीम करें तो 11 1 11, 5 में से 1 गए 4, 11 चौक 44, बाकी सिफर। क्या आ गया? एक्स की कीमत क्या आ गई? 14। तो अब हमको क्या निकालना है? यहाँ पे जाविया पी आर क्यू कितना है ये निकालना है। जाविया पी आर क्यू यानी जाविया, यहाँ पे हमको जाविया पी आर क्यू यानी जाविया आर की पैमाइश निकालना है। जाविया आर कितना दिया हुआ है? 3x डिग्री। तो 3 ज़रब 14, x यानी 14 आ गया ना अपना। तो ये 14 तिया 42। तो अब हमको जाविया पी आर एस निकालना है। तो जाविया पी आर एस आसानी से हम क्या करेंगे? 180 में से 42 को तफरीक करके निकालेंगे। तो 180 तफरीक 42 नीचे, सिफर में से 2 गए 8, 7 में से 4 गए 3, तो ये 138। तो ये जो हम 180 में से क्यों तफरीक करें? क्योंकि ये खती जोड़ी के जाविया है, खती जोड़ी के जाविया है। तो खती जोड़ी के जावियों की पैमाइश का मजमूआ जो है 180 होता। तो 180 में से इसको तफरीक करते हैं तो इस तरह से 138। तो ये आप कॉम्पिटिटिव एग्ज़ाम में करते हैं, इसलिए
یہ سب یاد رکھ کے کرنا ہے. تو یہاں پہ یہ تیسرا سوال 138 ڈگری، یہ ہمارا جواب صحیح ہے. ابھی جو ہے یہ جو سوالات لینے کا جو ہمارا مقصد ہے کہ یہ جو سوالات ہے آپ جو ہے 5ویں 6 سے ہی اگر یہ توجہ دیں تو یہ بچپن کی عمر میں یہ سب چیز سمجھ میں آتی ہے، اور جب عمر یہ ہو جاتی ہے اور ہم بعد میں یہی سوالات سمجھانے کی کوشش کریں گے تو پھر سے وہ 5ویں سے جو ہے پڑھنا ان کو اور اتنے سوالات کرنا مشکل جاتا. تو پیرنٹس سے بار بار یہ گزارش ہے کہ تمام مشق کے سوالات حل کرائیں، اور جو بھی سوال اگر نہیں سمجھ میں آئے تو کامنٹس باکس میں وہ سوال اور کلاس ضرور لکھیں. ہم انشاءاللہ وہ سوال آپ کو سمجھانے کی کوشش کریں گے. بعد میں جو ہے یہی وقت ہے آپ کے بچوں کو مطلب صلاحیت والا پختہ سوالات حل کرانے والا. بعد میں آپ کتنے بھی پیسے لگائیں ٹیوشنس میں ڈالیں اس سے کوئی فائدہ نہیں ہوتا. اور یہ سوال جسٹ 2024 کا پوچھا ہوا ہے. یہ سوال جو ہے جسٹ 2024 10 نومبر 2024 میں آیا ہوا سوال ہے. تو اسی طرح 5ویں سے ہی جو ہے 10ویں تک کے سوالات اس میں پوچھے جاتے ہیں. کوئی بھی کمپٹیٹیو ایگزام ہے جو کوئی بھی نوکری کا ہو اسی میں 5ویں سے 10ویں تک کے ہے. اور ایک جو ہے روم جو ہے بچوں کا لائبریری کا ضرور بنائیے. اور جو گورنمنٹ آپ کو مفت میں جو کتابیں بال بھارتی کی دیتی ہے یہ جو ہے آپ کی کامیابی کا کنجی ہے. تو یہ 1 سے 10ویں تک کی کتابوں کی حفاظت کیجیے. 1 سے 10ویں تک کی کتابوں کی حفاظت کیجیے. یہ رومن حصے ہے اور یہی کتابیں بعد میں بھی اگر کمپٹیٹیو ایگزام میں پھر سے دوبارہ ریوائز کریں تو بہت زیادہ آسانی ہوتی. کتابوں کی ضرور حفاظت کیجیے. ہمارے پاس حدیث بھی ہے. علم حاصل کرنا ہے تو آپ کو سفر بھی کرنا ضروری ہے. چین تک بھی جانا پڑے تو جائیے، بغداد تک بھی جانا پڑے تو جائیے. اور بچوں کو کتابوں کا مطالعہ ضرور کرائیے. السلام علیکم. اللہ حافظ.